करत हे। चाहिए का? वाह, मैं काय करूँ? और पता है, हम नवा डायपर। हम मम्मी है ना, हाँ। डबल पुरुष को रसा चुसवाए मत करके। एकदम अच्छे दिखत ना, पर छोटे से मस्त। तहीं पहले। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहिनी मन ला बहुत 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 सारा प्यार। तो संगवारी हो, अभी आ गे हूँ किचन मा, दोपहर के समय हरे ना, तेकर कारण। और फाइनली नहा धो के हो चुके हूँ कंप्लीट। और इतना ज़्यादा गर्मी करत है यहाँ रायपुर में ना, बता नहीं सकों। कुल मिला के पूरा मौसम है एकदम चेंज होत हे, अउ का बोलथे, सर्दी खांसी जो भी है ना, यही सब के कारण होवत हे, मौसम के अदली बदली कारण। काहे कि मौसम जैसे ही चेंज होथे ना, तो मतलब कुछ ना कुछ तबीयत खराब होना जरूरी ही रहथे। मोटी, मुख डौका साग का होथे? आज भी करना बनावे? हाँ, हाँ, हो सके तो शाम की बनाऊँ। संगवारी हो, बहुत प्यार से ला रहे हों एकर लिए जिमी कांदा, लेकिन ये अभी तक नहीं बना है, पूरा खराब कर डलबे करे। नहीं, खराब नहीं हुए हैं। अच्छा से वो जिमी कांदा बना था सही में? आगे में? जिमी कांदा बना था उसका जी बोला था। सही में? अच्छा। मैं जिमी कांदा बना था आगे में, ऐसे सुना। अरे यार, संगवारी में सर्दी पकड़े है, तो एक कान में कुछ बोला तो अलग हो, और मोर कान में गूंजत है, और मतलब कुछ अलग सुनाई देवत। अभी एकर जितना भी फेवरेट चीज है ना, तेला खिला देत हों एला, फिर एला बाद में खावा नहीं मिले। कैसे? नहीं खाबो तो बहुत दिक्कत है। एकरे कारण मन मारे खावाते हैं, गुपचुप का, गुपचुप का, फल्ली, सब चीज, गरम ठंडा सब चीज खावत भैया। पर बाद में भी खाए मिलथे तभे जी। संगवारी है का जगह कुछ ही टाइम, मतलब कुछ ही दिन के बाद टाइम है, तेकरे कारण है, बहुत पहले तो सर्दी सही कर ले। वो काटे दे, दखा दखा दिखा। काटा था ना जी। वो कटे कटे अब्बड़ दिन हो गए ना, ओकरे कारण हरे। हाँ। लगभग मैं तोला तो कब से बनाही करके लाओ, ते फ्रिज में डाल के रख दे रहे। रहीस ना, मैं इच्छा नहीं आत रहीस हे। मैं तो ला देता ना खरीद के रोड से। वाह। नहीं अच्छा रहा है वो। इतना शौक से लावे संगवारी हो, लेकिन मतलब खावे नहीं, अब ला देबे, अब खावे नहीं ना तो मजा नहीं आवे। देखो संगवारी हो, ये छोटे से ला नहीं काट सकत है। ये सब चीज में एक हम बोलते हैं, एक मैं बोलता हूँ, घर में काम करना चाहिए। तो करथों तो। एक्सपीरियंस बढ़े रहिथे। ते करथस का? आओ तो शादी की बात करना, शादी के पहले वाले बोला था। शादी पहले ऐस नहीं होता, ऐस। हाँ, कोई ज्यादा ऐस नहीं करे थे। मैं भयंकर ऐस करे हूँ। वाह। संगवारी हो, जो जब कुंवारी हो, मतलब एक ठो सीख देना चाहता हूँ, घर में बिल्कुल काम करे करो, आपके ससुराल में काम करे बर लगथे, और वही नाम के बहू हरे, तो आप मतलब एक ही ठो सीख मोर सहेली मन काय कथे तो पता है? का बोलथे? रीना, एक बात बताओ, ऐसे बोलथे। मैं बोले, "हम बता।" तो बोलथे, "बिहाव कभी नहीं करना चाहिए बहिनी, बहुत काम करे लगथे," ऐसे कथे वो मन। बिहाव करे बर लगही, ऐसे कोई ये नहीं है जो नहीं, और कई झन ऐसे भी बोलथे, "शादी करे के तो मन लगथे, पर ना काम करे के मन नहीं लगे," ऐसे कथे। हर शादी करे के मन लगथे, मन लगथे, पर काम करे के मन नहीं लगे। अच्छा, वो मन लग जाही। एक झन तो शादी का बोलथे पता है? हाँ। दुल्हन बने के शौक करथे, पर जाए के मन नहीं करे। ए, कैसे कैसे लोग रहिथे, देखो संगवारी हो। शादी करे के मन लगथे बोल, लेकिन काम करे के मन नहीं है बोलथे। झला दुल्हन बने कितना ज्यादा शौक है कि ससुराल जाए के मन नहीं है। वाह। काबर के जाना थे ना, काम करे ला पड़थे, तेकरे कारण। तो संगवारी हो, देखो, आमा खोइला तको, आमा खोइला के साथ में बनाही, है ना? मम्मी, तो वो मही तो डालत ना? नहीं तो उबालही भर बेटा। मही में? एमा उबालही। एमा उबालही? हाँ। तो एक बाद मही में बनाही? पर मही में बनाही, मही बनाही। मसाला वाली बना सकत हे, मही बना सकत हे, टमाटर में बना सकत हे। तोला कामा पसंद है? मोला टमाटर में। टमाटर में? और एला पसंद है खट्टा में, मतलब कि मही में। और संगवारी हो, मोला दोनों पसंद है, मैं दोनों डाल दूँ। तो ये तो खन में रहूँ मैं, हाँ। हाँ? दोनों में नहीं वाला। का? अच्छा। मैं तो सही कहा तुम। मैं दोनों तरफ हूँ, मैं मम्मी तरफ से भी हूँ और तोरो तरफ से हूँ, दोनों। डिसाइड कर लेबे। ते डिसाइड कर लेबे। मतलब दोनों तरफ से चाहिए। दोनों डहार में मुंह मत धोए रहा। एक ठो चल निकल, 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 निकल। आज बेचारी है थोड़ा से ठलहा बैठ गए है। और पापा तो नहीं ना, तेकरे कारण मम्मी बहुत ज्यादा नींद लगा थे। तेकरे कारण मैं आ गया हूँ पापा के स्थान में। कैसा भाई? हाँ। बस हमारी वाला कुछ नहीं बोलस। जय जोहार संगवारी हो सब कोई ला। अब्बड़ सारा कमेंट आथे तो मम्मी बहुत ज्यादा एकदम क्यूट है ऐसे करके। सही में? हाँ? अच्छा बोलथे, आंटी जी बहुत अच्छा बोलथे, बोलथे। ज्यादा खुश हो गए संगवारी, देखो। तमा संगवारी मन ला thank you बोल देना। Thank you तारीफ करे बर। अच्छा से, अच्छा से। तो देखो, एकदम सरप्राइज है बे। सरप्राइज। मुझे लगा सरप्राइज। हाँ, हाँ, देखे दे। तो लिए, का हो सकथे बता? ये ले। तो संगवारी हो, देखो, पापा हा गे रिहिस रायपुर, तो वहां से ला है समोसा। बंद है। एकर लिए स्पेशल। खुश? मैं जाके दरवाजा खोले हुए। इस रायपुर, तो रायपुर से ला है पापा समोसा स्पेशल, भैया बहू के लिए, बेटा के लिए ला है, नहीं ला है, नहीं पता। कैसे मम्मी? सबे कहा, वो समोसा खुशबू कैसे आवत है घर? अरे, मम्मी भी खुश है, महू खाऊं बोला, बोला नहीं देना। नहीं वो, सबके मिल बांट के खाबे तो अच्छा लगे। कैसे? अब मैं दो झन है ना मम्मी? हाँ। ओ दे। तो ले दो झन के प्रोटीन ला है ना रे, टेंशन का ले, दो ठो समोसा ला है तो लिए। हैं? हाँ, ए दे पापा है, पूरा पसीना आ गए, गर्मी बहुत ज्यादा है पापा आज, एकदम ज्यादा। रायपुर से फटाका भी ला है। तो ये ऊपर में जाके तहलका मचाही संगवारी हो, 25 शॉट के हरे हा। और ऐसा बतावत पापा कि फटाका के रेट इतना ज्यादा बढ़ गई, इतना ज्यादा बढ़ गई कि का बता। तो 25 शॉट हा, हमर बेबी आही तब फोड़े बर हे, धन दिवाली में फोड़े बर हे? दिवाली में फोड़े बर। दिवाली में फोड़े बर हे। मैं कहा तो आही तब फोड़े बर हे करके। दिवाली में फोड़बो जी। हॉस्पिटल। अब पता नहीं कि लक्ष्मी पूजा के दिन हमन धूम धड़ाका अब्बड़ करथन करके। करथन, पर मतलब ओ दिन बर हे कि ओ दिन बर हे? हाँ, ओ दिन भी करबो, ओ दिन भी करबो, ओ दिन भी कमती नहीं रखाते हो, का बोलथे? हमर बेटू के लिए का चीज लान पता है? जो भी रहा है, हमर बेबी I तेकर लिए का लान, ये, एकर से धूम धड़ाका एकर से करबो। लगथे दोनों घर में फटाका पहली तैयारी होवत लगथे। तहलका रही, तहलका। हे दोपहर के समय और फाइनली खाना पीना भी हो गए है, हो गए है खाना पीना बस हो है। अब ये देखो पीछू में एला भूख लागथे अच्छे, मतलब बधाई हो, बधाई हो। बोले पेठा ला। एला मम्मी लाए समझे, अब ए पेठा नो अनाड़ी है, हाँ, रखिया पागे। संगवारी हो बताओ, यही ला बोलथे ना पेठा, यही बोलथे पेठा समझे। ए रखिया पाग बोलथे। रखिया पाग भी बोलथे, पेठा यही ला बोलथे। तो दिमाग खराब है, तो लंबा लंबा आथे तेला का बोलथे? ए हरे, ए हरे, ए पेठा, ए हरे, ए हरे पेठा, समझे? कोई ले पूछ लेबे। लास्ट पीस तो मोला भी देना तरे, अकेला अकेला खावत हस। इज्जत। आधा चीज इंसान संगवारी हो, का करबे, कर लइका लरहा वरहा निकल जी करके दे दे, नहीं तो फिर मैं देते हूँ नहीं एला। हिल देना जी, हिल देना। एला खाहूँ। और संगवारी हो देखो, ये फल्ली ला के भी रखे है, छिल छिल के खवाही करके। कैसे? ग्लूकोज मिले। तो यहाँ पेट में ग्लूकोज मिली जी, एकदम डेंजरस था वो। नून जाथे करना शक्कर में घुल जाथे। वो तो ग्लूकोज में घुल जाथे। हाँ। हाँ। अब देना बात कल था। ये है, ये डाल लेना। अंदर ही हो गया, कैमरा धर के। आप सही किसने? यार। अयो, सीधा हम बाद में मिलबो, है ना, करके थोड़ा सा आराम करूँ मैं, ओकर बाद फिर अपन से मिलूँ। और अभी फिलहाल एकदम गर्मी लगे। तो मैं सुतूँ करके बोला। तो मैं बोला, "सुतो भाई, मैं आराम करूँगी।" A few moments later. हो चुके हैं शाम कुन के समय और फाइनली दिया अगरबत्ती लग चुके हैं माता रानी में। और आज हमारे यहाँ सब्जी बनने वाला है छत्तीसगढ़ के सबसे स्पेशल सब्जी। का सब्जी बताऊँ? ये देखो, जिमी कांदा के सब्जी बनने वाला है संगवारी हो। मोर संगवारी मन बहुत झन ला पसंद होही जिमी कांदा के सब्जी ह। और कल ये घर के रे मीठा पत्ती मन भी लाड़ लो, काकि एकर से टेस्ट बहुत अच्छा आथे, मस्त आथे। जल्दी सो के उठ गए, काबर की समोसा खाना है कि के। खुशबू से उठ गया मैं। नहीं, जल्दी नहीं उठे ना मम्मी, इतना चिल्लात चिल्लात हमन परेशान हो जाथन, पर बाप रे कितना समय मुड़थे, पर समोसा है करके ना। ता चलथन मम्मी की ओर। तो देखो मम्मी हा आज फिर से तैयारी में जुट गए हे भैया, पूरा हाथे सिलाई के बटन वटन, फुल धागा वागा धर के बैठे आज मम्मी, वो भी रात के। अभी बजत हे, वहाँ देख ले संगवारी हो, 8 बजत हे, तेमा मम्मी हा, हाँ दे, रात किन सिलाई करत हे। चाहिए का? वाह, मैं काय करूँ? तो पता है, हम नवा डायपर। हम मम्मी है ना, हाँ। डबल पुरुत करो तो रसा चुचुआए मत कर। छी। एकदम कर अच्छी है यार। कौन सा ब्रांड के? लोकल ब्रांड के नो हरे, हाई ब्रांड के हरे। पता है ना, ये चीज ना मीशो में मिले ना फ्लिपकार्ट में मिले। नहीं, मीशो फ्लिपकार्ट में मिलथे। ये हाँ। इसने वाला? हाँ, हाँ, मिलथे। इसने? हाँ, मिलथे। अरे। लेकिन ओकर mask, mask. No, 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 no. काली जो है मम्मी, अब कहीं ध्यान ना, ये बांध के जावे। नाड़ा छोटे हो गए मैं थोड़ा। नाड़ा छोटे हो? हाँ। तो लइका के नहा जी ना जी, तोर मुंह नहीं आवत हे। बोला, अमलेश नागेश के याद आ गए। अमलेश नागेश के याद आ गए। हाँ, वो। वो मास्क कर दे रहा है ना, तो अपन लइका के चड्डी ऐसे बन। और पहिना दे रहा है। हमला कब पता जी के नन पहिनाथे ऐसे बोलथे। कहाँ है बेटा, सुई है? सुई? ये देख, कौन सा सुई? ये दे। ए, फंसा इतने कते है? वही था। यही था रे, ये तो छोटे से यो है। दे बेटा, ये रे, निकाल। तो संगवारी हो, मम्मी है ना, रात के अभी 8 बजे सिलत हे, इसने अपन पोता पोती के लिए बनावत हे। लंगोट। लंगोट बोलथे। लंगोट। एकदम अच्छे दिखत ना, पर छोटे से मस्त। तहीं पहिन लेता रे। कुछ ही बोल सकती है एकदम तो। नाड़ा नहीं, मुसी ना। ये देखो संगवारी हो, बने कर ना जी, इसे कर ना। ले, अरे ले, ए, हाँ। ए देख, ए देख। के रुपया तो लंगोट है? हाँ? के रुपया तो लंगोट है? 120। इतना ब्रांडेड बेचता। हम बाहर से कारीगर ला बुलाए हैं। ए, मम्मी मतलब। तो इतना प्रैक्टिस करे के बाद में बनत, पता तोला? हाँ। ते नीचे बस पहिनी कि ऊपर काला पहिनी? ऊपर आना से भी। कैसे रे? सही में का रही मम्मी ऊपर बर? वो ये जरूरी है ना, ऊपर कुछ लपेट दे। अच्छा, ये हम मतलब ज्यादा पोक पुका दी की के। हाथ में रही ना, तो हाथ में प्रसाद आ जीते, कल रोके पर आ रही। जी। है ना। ऐसे पंचामृत से ही जगा दी। ऐसे करके। चल, तेज हो बे। अब ऐसे पकड़ दे ना। हाँ। और ले मारी ना, पंचामृत में आ जाई। ए, ते एक आध घाव आहे लगथे भांचा मन के तोर में। ए है ना, प्रोडक्शन नहीं रही, ए जगह इसे, एमा पहले आ गई। एमा सीधा एला खोलो और फेंको। अब फेंकना नहीं है, धोना है ओला। अरे, मतलब कि धोना, धो और फेंकना है। हाँ। हाँ। अभी से तैयारी मन में जुट गए हैं कि ये सब चीज है, जरूरी चीज हरे, तो अभी से बना देथों करके मम्मी हम बहुत बिजी है भैया अपन पोता पोती के लिए। और एती बनत है मोर तो खाना पीना। तो चाय करने से मैं पीवे जी। आय? सुनत के नहीं सुनत जी? का बोले? तो चाय करना सुन पीवे। 10 बजे रात को। हाँ, पर एती मन लगता। नी कांदा के सब्जी खट्टा में, ये मही वाले हरे, जो मम्मी, मैं अउ पापा, आई पापा, मैं अउ पतिदेव खाबो। अउ ये वाले सब्जी टमाटर में बने हे, जो मम्मी के लिए हरे। संगवारी हो, फाइनली खाना पीना भी हो चुके हे। अउ अब मैं है ना अपन जो साड़ी रहिस ओला चेंज कर डले हूँ, काबर कि गर्मी इतना ज्यादा लगत रहिस संगवारी हो। अउ अभी प्रेगनेंसी का मोला बहुत गर्मी लगथे ना, ओकर कारण चेंज कर ले, नॉर्मल से सॉफ्ट वाला ड्रेस पहन ले हूँ, है ना। अउ आज के जो वीडियो है बस अतने धुरिया तक रखत हन। अउ हाँ संगवारी हो, मम्मी है ना बहुत शौक से बनात रहिस वो वाली चीज, ओकरे कारण आप मन ला दिखाओ। यो आज के जो वीडियो है बस अतने धुरिया तक रखत हन। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।